नाज़रीन, ठट्टो खां पिरल प्यासी मलाह जी ख़बर शामिल कंदासीं त ठट्टो ज़िले जे बरसात मुतासिर जी वार नथी खेनि इमदाद न मिलण ख़िलाफ़ मकली, छितो, चने, सोंडा में अलॻि अलॻि एहतिजाजी मुज़ाहिरा करे रोड ते धरणो हणी सख़्त नारेबाज़ी करे ट्रैफ़िक मुअतल कंदे इमदाद ॾियण जी घुर करे छॾी आहे। हिन सिलसिले में मकली ते रहंदड़ सवें बरसात मुतासिरीन सिविल अस्पताल मकली जे गेट आॾो ठट्टो कराची क़ौमी शाहरा ते धरणो हणण सां गॾु ॿियनि बरसात मुतासिरीन पारां छितो, चने, सोंडा में ठट्टो हैदराबाद क़ौमी शाहरा रुकावटूं विझी रोड ब्लॉक करे छॾियो आहे। धरणे में सख़्त नारेबाज़ी पिणु कई वई आहे। बरसात मुतासिरीन चयो त खेनि काफ़ी ॾींहं गुज़री विया आहिनि, पर ज़िले इंतिज़ामिया रुॻो खेनि सखणा डटा ॾेई रही आहे, पर अञा ताईं खेनि इमदाद मिली न आहे सघी। नई खेनि तंबू, राशन, तोड़े मच्छरदानियूं मिली सघियूं आहिनि। रोज़गार न मिलण करे संदन बचा लंघण बुखूं काटण ते मजबूर बणियल आहिनि। हिननि घुर कई त खेनि राशन, तंबू, मच्छरदानियूं, पीअण जो साफ़ पाणी समेत रिलीफ मुहैया करे संदन ॻोठनि मां पाणी निकाल कराए खेनि परेशानी खां बचाए वञे। ॿी सूरत में इमदाद मिलण ताईं संदन परमन एहतिजाज जारी रहंदो। रोड बंदि थियण करे सवें गाॾियूं रोड जे ॿिन्ही पासनि खां बीहजी वियूं, जंहिं करे मुसाफ़िर सख़्त परेशान थींदा रहिया, पर ज़िले इंतिज़ामिया ठट्टो एहतिजाज कंदड़ ॾांहुं को बि ध्यानु नाहे ॾिनो, जेको खुलियल आसमान हेठि वेठल बरसात मुतासिरीन सख़्त परेशानी जो शिकार बणिजी चुका आहिनि। हिननि सिंध सरकार ज़िले इंतिज़ामिया चूंडियल नुमाइंदनि खां वाहर जी अपील करे छॾी आहे।